हड़ताल का रिपोर्टर मोहम्मद सफ़र सेवाणी डिप्टी कमिश्नर ॾियामशोरो अली ज़ुल्फ़िकार मेमण पारां सेवण जे स्कूलनि में सालियाना 9 ऐं 10 क्लास जा हलंदड़ इम्तिहानी सेंटरनि जो ओचितो दौरो कयो। तफ़सील मूजिब डिप्टी कमिश्नर ॾियामशोरो अली ज़ुल्फ़िकार मेमण सेवण पहुची गवर्नमेंट बॉयज़ ऐं गर्ल्स हाई स्कूल जो ओचितो दौरो करे हलंदड़ इम्तिहान जो जाइज़ो वरितो। डिप्टी कमिश्नर ॾियामशोरो मुख़्तलिफ़ क्लासुनि जो दौरो करे उस्तादनि खे सख़्ती सां हिदायतूं ॾिनियूं त कंहिं बि शागिर्द खे इम्तिहान दौरान मोबाइल फ़ोन जी इजाज़त हरगिज़ न ॾिनी वञे। हिन इम्तिहान जी इंतज़ामिया खे हिदायत कई त कापी कल्चर जे रोकथाम जे लाइ जोगा उपाउ वरिता वञनि, छाकाणि त स्कूली शागिर्द पंहिंजो ध्यानु तलब महनत ऐं पढ़ाई ते ॾियनि। डिप्टी कमिश्नर ॾियामशोरो वालिदैन खे पुरज़ोर अपील कई आहे त पंहिंजे ॿारनि खे कापी कल्चर खां बचाए, छो जो हीउ दौर चटाभेटी जो आहे। ख़ासि करे उस्ताद उन में अहम किरदारु अदा करे पंहिंजो फ़र्ज़ु ईमानदारी सां निभाए त जीअं असांजा शागिर्द मुल्क ऐं क़ौम जो नालो रोशन करे सघनि। उन मौक़े ते असिस्टेंट कमिश्नर सेवण मोहम्मद अली गोपांग, अब्दुल लतीफ़ सोलंकी, हाकिम राजड़ समेत ॿिया लाॻापियल अमलदार पिणु मौजूदु हुया।